प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर त्र'ऊं मुल्खें जापान, पापुआ न्यू गिनी ते ऑस्ट्रेलिया दे दौरे दे सिलसिले च जी7 शिखर सम्मेलन च हिस्सा लैने लेई पुज्जे हिरोशिमा। आखेआ, भारत पाकिस्तान कन्नै सामान्य ते गुआंढी मुल्खें दे सरबंध दा इच्छुक। इलाके गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दी संस्कृति, परंपराएं ते सैलसफा समर्थ गी प्रदर्शित करने लेई जी20 बैठक इक ऐतिहासिक मौका। जम्मू कश्मीर च 1,50,000 करोड़ रपें दी लागत आह्ले जरनैली शिड़कें ते सुरंग प्रोजेक्टें दा निर्माण कम्म जारी, आखेआ लेफ्टिनेंट गवर्नर होरें। रक्षा उत्पादन ने पैह्ली बारी 1 लक्ख करोड़ दा आंकड़ा कीता पार। 2022-23 ब'रे दौरान रक्षा खेतर च होआ 1,07,000 करोड़ रपें दा उत्पादन। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज जापान दे शैह्र हिरोशिमा पुज्जी गे। उत्थै ओह् जी7 ग्रुपिंग ते third in person quad leaders दी बैठक च हिस्सा लैङन ते विश्व गी पेश चुनौतियें ते उंदे सांझे तौर उप्पर मुकाबला करने लेई विश्व दे नेताएं कन्नै सोच विचार करङन। श्री मोदी होर त्र'ऊं मुल्खें जापान, पापुआ न्यू गिनी ते ऑस्ट्रेलिया दे दौरे दे अपने पैह्ले मरहले च हिरोशिमा पुज्जे, जित्थै ओह् 40 समारोहें च हिस्सा लैङन। अधिकारियें मताबक श्री मोदी होर दो दर्जन कोला बद्ध विश्व नेताएं कन्नै शिखर सम्मेलन दौरान ते दबक्खी बैठकें च गल्लबात करङन। इस्सै दौरान निक्केई एशिया कन्नै इक इंटरव्यू च प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत पाकिस्तान कन्नै सामान्य ते गुआंढी मुल्खें आह्ले सरबंध रक्खना चांह्दा ऐ। उआं उ'नें आखेआ जे एह्दे लेई आतंकवाद ते हिंसा थमां मुक्त साजगार वातावरण त्यार करने दी जिम्मेदारी पाकिस्तान उप्पर ऐ। अपने त्र'ऊं ध्याड़ें दी यात्रा दे पैह्ले चरण च श्री मोदी जापान च प्रधानमंत्री फूमियो किशिदा दे साद्दे पर जी7 देशें दे शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। हिरोशिमा, जापान दी यात्रा पर जाने कोला पैह्ले जारी अपने वक्तव्य च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे उ'नेंगी जी7 देशें ते होरनें आमंत्रित भ्यालें कन्नै दुनिया गी दरपेश चुनौतियें ते किट्ठे रलियै उंदे नबेड़े बारै अपने विचार सांझे करने दी निहालप ऐ। पापुआ न्यू गिनी बारै श्री मोदी होरें आखेआ जे पापुआ न्यू गिनी दी कुसै बी भारती प्रधानमंत्री दी एह् भलेआं पैह्ली यात्रा होग। श्री मोदी होरें आखेआ जे ओह् 22 मई गी पापुआ न्यू गिनी दे प्रधानमंत्री जेम्स मैरापे हुंदे कन्नै सांझे तौर उप्पर Forum for India Pacific Islands Cooperation दे शिखर सम्मेलन दी मेजबानी करङन। ऑस्ट्रेलिया च अपनी व्यस्तता बारै प्रधानमंत्री मोदी होरें दस्सेआ जे ओह् ऑस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एल्बनीज हुंदे साद्दे उप्पर सिडनी जाङन। श्री मोदी होरें दस्सेआ जे ऑस्ट्रेलिया च उत्थुआं दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै दबक्खी सरबंधें बारै सोच विचार करने बारै दबक्खी बैठकां लाइयां जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल नागरिक सोसाइटी दे समूहें, पंचायती नुमाइंदे ते बक्ख-बक्ख संगठनें दे नुमाइंदे कन्नै मलाटी करियै श्रीनगर च इस म्हीने दी 22 कोला 24 तरीक तोड़ी लग्गने आह्ली जी20 बैठक दे बारे च सोच विचार कीता। बैठक च बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे अपनी संस्कृति, परंपराएं ते सैलसफा समर्थ गी दर्शाने लेई जी20 बैठक जम्मू कश्मीर कोल इक ऐतिहासिक मौका ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें मुकामी लोकें ते वैश्विक आसें मेदें गी जोड़ने लेई जी20 दा सशक्त मंच हासल करवाने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार प्रकट कीता। उसमें माननीय प्रधानमंत्री जी के विशेष रूप से हम सब शुक्रगुजार हैं। किसी राज्य के विकास में किन किन चीजों की भूमिका हो सकती है? एजुकेशन निश्चित रूप से टॉप प्रायोरिटी, एग्रीकल्चर एलाइड sector, यहाँ के लिए टूरिज्म, अब हैंडलूम हैंडीक्राफ्ट। अब मैं आज आपके बीच ये कह रहा हूं कि अब एक्सपोर्ट का अपवर्ड ट्रेंड यहाँ जम्मू कश्मीर में शुरू हो गया, बड़े छोटे इंटरवेंशन से, चाहे वो कारपेट की जीआई टैगिंग हो या क्यूआर कोड हो या पश्मीना की हो, इन सब चीजों ने अब मदद देनी शुरू कर दी। टूरिज्म को इंडस्ट्री का दर्जा, जो न्यू इंडस्ट्रियल स्कीम बनी है, उसमें दिया गया हॉस्पिटैलिटी सेक्टर को। 250 करोड़ का इन्वेस्टमेंट पिछले 2 साल में इसमें आया है और 17 लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार सैलसफा ते परौह्नचारी क्षेत्र गी बढ़ावा देने लेई नेकां गैईं पुट्टा'रदी ऐ। सैलसफा क्षेत्र गी परतियै ब्हाल करने बारै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे कोविड महामारी कारण इस क्षेत्र च बड़ा माड़ा असर पेआ हा, पर हून एह्दे च तेजी कन्नै बेहतरी आवा करदी ऐ। एह् आखदे होई जे संपर्क छड़ा सैलसफा गै नेईं, बल्के पूरे पराते विकास लेई जरूरी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रदेश च 1.5 लक्ख करोड़ रपेऽ दी लागत कन्नै जरनैली शिड़कें ते सुरंगां त्यार करने दा कम्म कीता जा करदा ऐ। श्री सिन्हा होरें आखेआ जे बेहतर शिड़कें ते रेल संपर्क कन्नै जम्मू कश्मीर गी दुनिया दे कोल पजाई दित्ता ऐ। अब 5.5 घंटा, 5 घंटे में भी लोग पहुंच जा रहे हैं और जो वो टनल जिसका काम चल रहा है वो पूरा हो जाएगा तो मुझे लगता है 5 घंटे से कम समय लगेगा। कटरा से नई दिल्ली ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे जो बन रही है, तो कटरा से आप पहुंच जाएंगे सीधे 6 घंटे में दिल्ली। अब ये काम पूरा हो जाएगा तो श्रीनगर से 10 घंटे में हम दिल्ली पहुंच सकते हैं। ये सपना नहीं होगा, ये हकीकत होगी 2.5 साल, 2 साल बाद। रेलवे कनेक्टिविटी की अगर मैं बात करूं तो जनवरी एंड या फरवरी फर्स्ट वीक में शायद कश्मीर कन्याकुमारी से जुड़ जाएगा। मोटे तौर पर 1.5 लाख करोड़ रुपए के हाईवे और टनल के प्रोजेक्ट आज यहां चल रहे हैं। जम्मू कश्मीर च तकरीबन 1,10,000 करसानें पिछले म्हीने दी 24 तरीक थमां शुरू होए दे किसान संपर्क अभियान दे च'ऊं मरहलें च हिस्सा लैता। चौथे मरहले दा आयोजन इस म्हीने दी 15 कोला 17 तरीक तोड़ी कीता गेआ ते एह्दे च बड़ी मती गिनतरी च करसान शामल होए। 17 मई तोड़ी चले दे इस प्रोग्राम तैह्त 1097 पंचायतें गी किसान संपर्क अभियान दे दायरे च आह्नेआ गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर आपूं बी इस अभियान च शामल होए ते उ'नें पढ़े लिखे दे नौजवानें गी आखेआ जे ओह् प्हाड़ी इलाका विकास प्रोग्राम दी स्कीमें दा लाह् ठुआन, कीजे एह्दे तैह्त कृषि ते एह्दे कन्नै सरबंधत सभनें क्षेत्रें लेई स्हूलत हासल करोआने दी कोशश कीती गेई ऐ। उ'नें भरोसा जताया जे अगले 5 ब'रें च इस प्रोग्राम दी अमलावरी कन्नै जम्मू कश्मीर गी कृषि क्षेत्र च उत्पाद गी दूना करने ते कन्नै करसानें दी आमदन दूनी करने च कामयाबी हासल होग। खासतौर से नौजवान की स्किलिंग ठीक से की जाए। अब तक हमारे पास 476 एप्लीकेशन आई है। कश्मीर वादी च आयोजित होने आह्ली जी20 बैठक गी ध्याना च रखदे होई जम्मू च बी सुरक्षा बलें लेई अलर्ट जारी करी दित्ता गेआ ऐ। आपदा कार्रवाई सरबंधी खास टीम ने ड्रोन दी मदद कन्नै जम्मू दे इलाकें दी छानबीन दा कम्म शुरू करी दित्ते दा ऐ। सीसीटीवी कैमरा कन्नै लैस खास गड्डियां पूरे इलाके दी निगरानी करा करदियां न। शैह्रा च केईं थाह्रें नाके लाइयै सुरक्षा बलें दी तरफा जांच पड़ताल कीती जा करदी ऐ। इस दौरान श्रीनगर च जित्थै जी20 बैठक लाई जानी ऐ, सीआरपीएफ ते कमांडो दी तरफा डल झील च खास अभ्यास कीता गेआ। श्रीनगर च अगले हफ्ते लग्गने आह्ली जी20 बैठक च परौह्ने ते प्रतिनिधियें गी डुग्गर दे इक खास व्यंजन दे तौर उप्पर उधमपुर दी कलाड़ी बी पेश कीती जाग। एह् कोशश कलाड़ी गी विश्व स्तर उप्पर बढ़ावा देने लेई केंद्र ते जम्मू कश्मीर सरकार दी तरफा कीती गेई ऐ। इस सिलसिले च बैठक दौरान कलाड़ियां पेश करने आस्तै उधमपुर थमां इक टीम अज्ज श्रीनगर लेई रवाना होई गेई। उधमपुर दी महिलाएं दा इक स्वयं सहायता समूह केईं द्हाकें थमां कलाड़ियां त्यार करदा आवा करदा ऐ ते अपनी रोजी रुट्टी लेई इसी ओह् बजार च बेची दिंदियां न, पर उ'नेंगी राश्ट्री ते अंतर्राश्ट्री स्तर उप्पर कदें बी मशहूरी हासल नेईं होई। पर हून जी20 बैठक ने इ'नें महिलाएं गी अपने उत्पाद अंतर्राश्ट्री स्तर उप्पर लेई जाने दा नमां रस्ता दस्सेआ ऐ। इस स्वयं सहायता समूह दी इक महिला ने मीडिया कन्नै गल्ल करदे होई इस बारै होर जानकारी दित्ती। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन उम्मीद ने बी इ'नें महिलाएं दे उत्पाद गी बढ़ावा देने च मदद कीती ऐ। उम्मीद दे मैनेजर नरेश माथुर होरें दस्सेआ जे मदद दा कम्म अग्गें बी जारी रौह्ग। की हमारी है, जो हमारे एसएचजी मेंबर्स बनाते हैं, उसको जी20 में प्रेजेंट करने का मौका मिला है। तो ये काफ़ी हर्षोल्लास की बात है पूरे डिस्ट्रिक्ट के लिए, पूरे हमारे एसएचजी वुमेन्स के लिए, क्योंकि जो इतने सालों से पीढ़ी दर पीढ़ी एक प्रोडक्ट बनाते आ रहे थे, बट उसकी पहचान जो है वो काफ़ी हमारे डिस्ट्रिक्ट उधमपुर तक ही महदूद थी। तो अब वो बाउंड्रीज टूट रही हैं इतना बड़ा इंटरनेशनल इवेंट, क्योंकि जी20 एक बहुत बड़ा इवेंट है। अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे सादे पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अमरीका दे दौरे दौरान दौनें नेताएं बश्कार बधदे दोपक्खी बपार, निवेश ते रक्षा भागीदारी दे कन्नो-कन्नी साथ सैह्योग दे होरनें खेतरें बारै नजरसानी गी इक बड्डे मौके दे तौर पर दिक्खेआ जा करदा ऐ। दक्खनी ते मध्य एशिया मामले सरबंधी ब्यूरो दियां भारत बारै Deputy Assistant Secretary of State Nancy Izzo Jackson होरें आखेआ जे जून म्हीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अमरीका दी यात्रा गी लेइयै अमरीका सच्चें गै उत्साहित ऐ। श्री मोदी होर अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन ते अमरीका दियां प्रथम महिला जिल बाइडन हुंदे सादे उप्पर अगले म्हीने अमरीका दी यात्रा उप्पर जाङन। अमरीका दे राष्ट्रपति ते उंदियां धर्मपत्नी 22 जून गी श्री मोदी हुंदे सम्मान च शाही दावत बी देङन। विदेश मंत्रालय ने आखेआ जे 26/11 मुंबई हमले दे आरोपी तहव्वुर राणा दी तेजी कन्नै ते तौले भारत वापसी गी यकीनी बनाने लेई अमरीकी अधिकारियें कन्नै लगातार संपर्क बनाए दा ऐ। नमीं दिल्ली च मीडिया दे सोआलें दा जवाब दिंदे होई विदेश सचिव विनय मोहन कवात्रा होरें दस्सेआ जे इस मामले च अमरीका दी इक मकामी अदालत दी तरफा फैसला सुनाया गेआ। उ'नें दस्सेआ जे इस बारै अमरीकी अधिकारियें कन्नै भारत दी गल्लबात जारी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 28 तरीक गी संसद दी बनाई गेदी इमारत राष्ट्र गी समर्पित करङन। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मलाटी करियै उ'नेंगी संसद दी नमीं इमारत दा उद्घाटन करने दा साद्दा दित्ता। इस इमारत दा नींह पत्थर 10 दिसंबर 2020 गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें रक्खेआ हा ते रिकार्ड समें च एह्दा शानदार निर्माण कीता गेआ। संसद दी मौजूदा इमारत च 543 लोकसभा सदस्यें दे बौह्ने दा सरिस्ता ऐ, जेल्लै के राज्यसभा च 250 सदस्यें दे बौह्ने दी समर्थ ऐ। भविक्ख दियें जरूरतें गी ध्याना च रखदे होई लोकसभा च 888 सदस्यें ते राज्यसभा च 300 सदस्यें लेई नमीं इमारत च थाह्र दा प्रबंध कीता गेआ ऐ। सदन दा सांझा इजलास लोकसभा चैंबर च आयोजित कीता जाग, जित्थै 1280 सांसद दे बैठने दी समर्थ ऐ। किरण रिजिजू होरें अज्ज अर्थ साइंसिस मिनिस्टर दे तौर उप्पर चार्ज सांभी लैता। श्री रिजिजू होरें बक्ख-बक्ख मंत्रालयें दे कम्में दा मौका देने लेई प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद कीता। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई श्री रिजिजू होरें आखेआ जे ओह् भू विज्ञान मंत्रालय च सेवा देने लेई त्यार न। युग में बहुत ही उपयोगी मंत्रालय मुझे दिखाई दिया और जो मैंने महसूस किया, यहाँ बहुत कुछ काम कर सकते हैं। आदरणीय प्रधानमंत्री जी का एक बड़ा भारत को विकसित राष्ट्र बनाने का जो सपना है, उसमें मैं सीधा-सीधा देख सकता हूँ, इस मंत्रालय का बहुत बड़ा योगदान होगा। लोगों तो तोआईं एसपी सिंह बघेल होरें स्वास्थ्य ते परिवार कल्याण मंत्रालय च राज्यमंत्री दा औह्दा सांभेआ। नमीं दिल्ली च राज्यमंत्री दा पद लैंदे समें एसपी सिंह बघेल होरें केंद्री स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया हुंदे कन्नै मलाटी कीती। श्री बघेल होरें गी कानून ते न्याय मंत्रालय थमां सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय च आंदा गेआ ऐ। भारत दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ होरें अज्ज न्यायमूर्ति प्रशांत कुमार मिश्रा ते सीनियर एडवोकेट कलपथी वेंकट रमन विश्वनाथन होरें गी सुप्रीम कोर्ट दे जजें दे औह्दे दी सगंध चुकाई। इ'नें द'ऊं नमें जजें दे सगंध चुकने मगरा सुप्रीम कोर्ट दे जजें दी गिनतरी स्वीकृत कामरिक संख्या 34 तोड़ी जाई पुज्जी ऐ। उआं अगले म्हीने त्रै जज पद त्याग करी देङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे दफ्तर थमां सर्वोच्च न्यायालय च जस्टिस मिश्रा ते जस्टिस विश्वनाथन हुंदियें नियुक्तियें बारै वारंट वीरवार जारी करी दित्ता गेआ हा। रक्षा मंत्रालय ने आखेआ जे 2022-23 आह्ली माली ब'रे च पैह्ली-पैह्ली बारी 1 लक्ख करोड़ रपेऽ कोला बी बद्ध मालियत दा रक्षा उत्पादन होआ ऐ। मंत्रालय ने आखेआ जे इसलै एह् मुल्ल 1,06,800 करोड़ रपेऽ ऐ ते निजी रक्षा उद्योगें थमां आंकड़े थ्होने मगरा एह् होर बी बधोग। 2022-23 च रक्षा उत्पादन मुल्ल च पिछले ब'रे दे मुकाबले च 12% कोला बी मता बाद्धा होआ ऐ। मंत्रालय ने इक बयान च आखेआ जे सरकार रक्षा उद्योगें ते इसदे सैह्योगी उद्यमें सामने औने आह्लियें चुनौतियें दे नबेड़े ते देसै च रक्षा उत्पादन दी वृद्धि लेई लगातार कम्म करा करदी ऐ। भारत दा इलैक्ट्रानिक्स निर्यात पिछले ब'रे दे मुकाबले इस ब'रे अप्रैल म्हीने 26% दे बाद्धे कन्नै 2.11 बिलियन पुज्जी गेआ। एह् बढ़ावा 1.8 बिलियन डालर दे मोबाइल फोन दे निर्यात कन्नै होआ, जेह्दे च अमरीका दे एप्पल फोन दी हिस्सेदारी 750 बिलियन डालर ते कोरिया दे सैमसंग मोबाइल दी हिस्सेदारी 240 बिलियन डालर ही। कुल रलाइयै बाद्धा पिछले ब'रे दे मुकाबले 80% कोला मता ऐ। बपार मंत्रालय तरफा सांझे कीते गेदे आंकड़े मताबक पिछले ब'रे दे इस्सै अरसे दे मुकाबले इस ब'रे दे अप्रैल म्हीने जिनें 30 चीजें उत्पाद च बाद्धा प्रदर्शित कीता, उंदे चा सिरे दी 11 चीजें च बाद्धा दर्ज करने आह्ली चीजें च इलैक्ट्रानिक्स दी दूई थाह्र ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल जम्मू सरबंधित अफसरें ते ठेकेदारें कन्नै इक बैठक दौरान मुबारक मंडी विरासती परिसर दे संरक्षण ते सुधार लेई कीते जा'रदे कम्में दी रफ्तार दा जायजा लैता। इस मौके उप्पर कार्यकारी डायरेक्टर होरें डिवीजनल कमिशनर होरें गी दरबार हाल, डोगरा आर्ट म्यूजियम, राजा राम सिंह महल, रानी महल ते केंद्री दरबार दे कम्मकाज दी ताजा जानकारी हासल करोआई गेई। डिवीजनल कमिशनर होरें ठेकेदारें गी सख्त हिदायत जारी कीती जे इस कम्मै गी तेज करन, की जे एह् परिसर जम्मू शैह्रा च सैलसफा दा इक मुक्ख आकर्षण बनने आह्ला ऐ। उ'नें निर्माण एजेंसियें गी बी हिदायत दित्ती जे ओह् इस म्हत्तवपूर्ण विरासती परिसर दी कलात्मकता गी हर सूरत च बनाई रक्खन। डिवीजनल कमिशनर होरें जम्मू स्मार्ट सिटी प्रोजेक्ट तैह्त चलाए जा'रदे कम्में दा बी जायजा लैता। भारती जनता पार्टी दे राज्यसभा सदस्य इंजीनियर गुलाम अली खटाना होरें अज्ज नमीं दिल्ली च रक्षा ते पर्यटन सरबंधी केंद्री राज्यमंत्री अजय भट्ट हुंदे कन्नै मलाटी करियै केंद्र शासित जम्मू कश्मीर च सुरक्षा सरबंधी हालात ते सैलसफा सरबंधी पैह्लकदमियें बारै चर्चा कीती। मलाटी दौरान खटाना होरें रजौरी ते पुंछ जनेह् बन्ने आह्ले जिले च पाकिस्तान आसेआ आतंकी हिंसा दे बाद्धे लेई लगातार ते बार-बार कीते जा'रदे जतनें दा परता देने आस्तै बनकदा हल तुप्पी कड्ढने दी जरूरत उप्पर जोर दित्ता। उ'नें आखेआ जे अज्ज पाकिस्तान घरेलू लड़ाई दे द्हाके उप्पर खड़ोते दा ऐ ते आईएसआई लड़ाई आम पाकिस्तानी अवाम दा ध्यान माली नकामी कारण पैदा संकट थमां हटाने आस्तै जम्मू कश्मीर च हिंसक गतिविधियें गी हवा देआ करदा ऐ। मुल्खा च कोविड खलाफ जारी राश्ट्री टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी 220 करोड़ 66 लक्ख टीके लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटें दौरान 1050 टीके लाए गे। मुल्खा च कोविड महामारी कारण अजें तोड़ी 5,31,818 मौतां होई चुकियां न। इस रोग थमां ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.79 फीसद ऐ ते पिछले 24 घैंटें दौरान मुल्खा च कोविड दे 865 नमें मामले दर्ज कीते गे। मुल्खा च सक्रिय मामले 10,179 थमां घटियै 9092 होई गे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।